सर्वार्थसारगे शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायण नमोस्तुते शुद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती श्रीर्लक्ष्मीर्वरलक्ष्मी च प्रसन्ना भव सर्वदा श्री गोदेवताभ्यो नमः। यदा भाषा आनन्दकर्पूरनीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरम् आचमनीयं समर्पयामि। श्री गोदेवताभ्यो नमः। सुप्रीतः सुप्रसन्नो वरदो भवतु। श्री गोदेवताभ्यो नमः। माताडिस्तानु कूतुरु अम्मनि। श्री गोदेवताभ्यो नमः। यदा भाषा आनन्दकर्पूरनीराजनं दर्शयामि। नमस्कार చేస్తాను। श्री गोदेवताभ्यो नमः। सुप्रीतः सुप्रसन्नो वरदो भवतु। అమ్మ మీరు చూసుకొని నిదానంగా పిచ్చుకోండి। మాత్రం అంటే అలా చేతితో పట్టుకోవచ్చు పండుగ